राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज मैं आप खातर भाई एक सत्य घटना लेके आई हूँ। इस दुनिया में भाई सारा ढाला का सब कुछ होया है अर होण लाग रहा है, होंदा आण लाग रहा है अर आगे भी होवेगा। तो सुनियो भाई घटना के थी। ताजी ये घटना है, हिसार जिले की है, बस इतना बताऊंगी मैं आप तै कि दो बाण थी, एक के घर में ब्याह राखी, दो दो उनके बालक, अर एक का घर आला जो बड्डी थी, उसका घर आला भाई सरकारी नौकरी पे बिजली आल्या में, अर छोटी का करे भाई यो पंडताई का काम। तो सुथरा काम चाल रहा दोनों बाणा का। तो एक दिन के होया भाई, वो जो बड्डी का घर आला बिजली आल्या में भाई लाग रहा था, तो उसका भाई करंट लाग गया और करंट तै उसकी मौत होगी। तो भाई फैल गया घर में मातम, बहुत दुख होया भाई सब नै। और फिर भाई पीसे का तो उनका आकर सरकारी नौकरी आला का कोई घाटा रंदा नहीं भाई, ना गवर्नमेंट छोड़ दी घाटा, आदमी तो भाई आंदा नहीं, लेकिन रुपया इतना दे दे हैं कि भाई उनका सुथरी ढाल खूब सारी जिंदगी व्यतीत हो जा। तो बतावे हैं कि जिस भाई उसमें बैंक में उसका अकाउंट था, तो उस बैंक ने भी बतावे हैं 50 लाख रुपये दिए। और भाई जो सरकारी नौकरी थी उसकी बिजली बोर्ड में, तो उस बिजली विभाग ने भी सरकार ने ला लो 30 लाख बतावे हैं, उनने टोटल उसके धोरे 80 लाख रुपये हो गए खाते में। भाई जिसका घर आला मरया था, तो देखो 80 लाख की रकम थोड़ी ए कोनी होंदी, बहुत हो जा है। तो उसने तो मरना था ही भाई, तो पीसे बदली भाई उसने किते नहीं हांडण की जरूरत थी। तो अपना के होया फिर उनकी जिंदगी में, तो जो देवर था उसका पंडताई करे था, बाण का बटेऊ ला लो छोटी का, तो उसका आ गया बेईमाना। उसका नू आ गया कि भाभी धोरे तो घणे रुपये हो गए। अरे भी इसने भाई पूरी वा मिलेगी, 58 साल तक पूरी तनख्वाह मिलेगी। तो उसका आ गया बेईमाना, तो उसने भाई लाग गया बकाण। तो वा बड्डी भी भाई, सब तै बड़ी गलती तो भाई लेडीज की है, उस लुगाई की, उस बेबे की। उसने भाई बिल्कुल भी जरूरत नहीं थी बहकावे में आण की। तो उसका भी भाई स्वारथ था, वा उसके बहकावे में आई। क्यों भाई, ओ गया था और तो भाई जीवन भर वा उसकी कमाई खावर, इतना रुपया दे के चल्या गया और मिलर भाई उसने मरते दम तक मिलर, 58 साल तक तनख्वाह मिलर, फिर पेंशन मिलर। बच्चे थे भाई सुथरी ढाल के, दो बालक थे, तो कोई किसी चीज़ की कमी नहीं थी। तो भाई सब तै बड़ी गलती तो भाई उस बेबे की है जो वा उसके बहकावे में आई। और दोनों की भाई बतला होगी कि तू मेरे साथ रहा कर, और तेरी बेबे ने मैं मार पीट के ने दबा दूंगा। तो उनकी दोनों की बतला होगी। छोटी ने भाई कुछ नहीं बेरा इस बारे में कि के हो रहा है घर में। छोटी गैल भाई वो लाग गया फिर लड़ाई झगड़ा करण, बात बात पर भाई लड़ाई झगड़ा करदा, मरदा पिटदा। तो वा तंग आके ना भाई अपने घरां चली गई। घर आल्यां ने सोच्या कोई बात नहीं, ले रह जाएगी, लड़ाई झगड़े हुए जा करे घरां में नुए। तो वा अपने पीर में चली गई। तो पाछे तो भाई उसने छोटी ने बेरा ही नहीं के हो रहा है। और उसने भाई सब तै तो घणा, उसने तो भाई उसतै ज्यादा उन्हें उसका पीसा चाहिए था, जो आदमी था। तो बका बका के उसने नू कहे, उसका अकाउंट में तै सारा पीसा कढ़वा लिया भाई। नुए भाई किसी के खाते में गिरवा दिया, किसी के खाते में गिरवा दिया, कई खात्यां में भाई वो ट्रांसफर करवा दिया उसने। और इतना भाई वो, इतना वो पीसा ना लिकड़्या, इतना तो भाई वो खूब राजी राजी राखी। और फिर वो सारा पीसा उसका अकाउंट में तै लिकड़ लिया, उसका में तै, उसका खाता में तै। फिर उस गैल भी उसने तो भाई वही काम शुरू कर दिए। अर वा होगी भाई जमा नंग, उसके धोरे रह्या नी एक पीसा। तो वा बोली, "अक तू तो भाई, तन्ने तो बहुत गलत काम करया यू, सारे तो मेरे पीसे कढ़वा लिए, अर इब तू मन्ने ही मारण पीटण लाग गया, अर वो तो होणा ही था बेबे तेरे गैल, यो तन्ने सब तै गलत तन्ने करया।" तन्नै ना भाई आगे की पाछे की कुछ भी नी सोच्या, ना तन्नै अपनी छोटी बाहण के बारे में सोच्या है कि तू भाई किसनै धोखा देण जा रही है अर तेरै के कमी है। बच्चे तेरे रहे, धन की जगह इतना धन भाई वो आ गया तेरे धोरै, वो तो भाई उसनै तो जाणा ही था। अरे अगर तन्नै ना ए सधै थी, तन्नै भाई शादी करवाणी थी, तन्नै भाई पति ए चाहिए था, तो तू चाहे भाई अपणे जो समाज में करै हैं लत्ता लत्ता ओढ़ण की रस्म भाई, अपणे उस हिसाब तै भाई तू रीति रिवाज तै अपणा लत्ता ओढ़ के रहंदी, तो जिब भी सही था, जिब भी कोई इतना नू नी कहवै है कि गलत करया है, जो या लत्ते की रस्म होवै है या कर लेंदी। तो यो करया जो, यो तन्नै भाई इतना बड़ा पाप करया, अपणी बाहण तै भाई, सगी बाहण तै तन्नै धोखा दिया, और अपणे बच्चां की भी भाई तन्नै न्यू नी सोची के बड़े होके भाई तेरे बच्चे तन्नै के कहवेंगे, ना कोई आगे पाछे की। जो तेरा पति चल्या गया, वो भाई या कमाई तो उस्से की थी, ना तन्नै उसके बारे में न्यू सोच्या कि मेरा पति की आत्मा के कहवेगी मन्नै, है कि तू क्यां खातर भाई डूबी, क्यां खातर भाई तन्नै यो इतना बड़ा वो करया अर नंग होके बैठ गई तू। फेर भाई वा भी मार पिटाई करण लाग गया, तो वा भी फेर अपणे पीर में चली गई, चली गई, दोनों चली गई। तो फेर वो कह लेण ल्याण गया है। पीर आळ्यां नै तो भाई जब पोल पट्टी उनकी खुली है, पीर आळ्यां नै तो जब बेरा लाग गया, वो बोले, भाई छोटी नै ले जा, क्यों नी ले जांदा तू, या कितने दिन की आड़ै बैठी है? तो बोल्या, छोटी नै कोनी, मैं तो बड्डी नै लेके जाऊंगा। तो जब वा उड़ै भाई पोल पट्टी खुली, अक बड्डी नै क्यों लेके जावैगा, छोटी है तेरे घर आळी, तो बड्डी पै तेरा के हक है? तो जब उड़ै वा पोल पट्टी खुली उनकी, तो बेबे बहुत सब तै बड्डी गलती भाई उस लुगाई की है जिसनै यो काम करया, जिसका आदमी मर रहा था। तो उसकी हिम्मत नी थी, उस देवर की, तेरे की, तेरी बाण के बटेऊ की हिम्मत नी थी, जै तू ना चाहवै तो। सब तै बड्डी गलती तेरी, तन्नै सब किमें भाई इज्जत भी दे दी, तेरा पीसा भी बर्बाद हो गया, सारा देश में तेरी भाई बदनामी होगी, तेरे धोरै बच्या ए के है? अर जै तू सुथरी ढाल नू सोच के रह, रे भगवान, जितने दिन का मेरा अर उसका साथ था, निभा गया वो, लेकिन कमी कुछ नहीं छोड़ गया, वो अपनी जान लेके गया है। लेकिन मैं भाई उसकी आत्मा नै भाई मैं इसी रह के दिखाऊंगी कि उसकी आत्मा भी भाई ओड़ै बैठी बैठी मेरे पर गर्व करै कि देखो, मैं भाई एकली नै छोड़ के आया था, उसनै बस के दिखाया, इज्जत के साथ रह के दिखाया, अपने बच्चे पाल के दिखाए, तो उसकी आत्मा ओड़ै भाई बैठी बैठी तेरे पर गर्व करै अर उसकी आत्मा ठंडी होवै। लेकिन तन्नै के करया भाई, तन्नै तो उसकी आत्मा तार तार कर दी, अपने पति की और अपने बच्चां की भाई। तन्नै किसे के बारे में भी नहीं सोच्या, तो बहुत गलत करया बे। फेर भाई तेरी तो है ही सब तै बड्डी गलती, तो दूसरा नंबर फेर उस बाण के बटेऊ की भाई गलती, उसकी भी गलती है। अगर वो नू चाहवै रे तो भाई मेरा भाई की घरआली है, मेरी भाभी है, माँ का समान है, अर या भाई पीसे ले रही है, तू काम करण लाग रहा, तो या ठीक है भाई, इसका धोरै पीसा धेला जो सरकार नै दिया है, आया है, तनख्वाह मिलेगी, तो इसके बालक भी सुथरी ढाल पल जाएंगे। अरे तेरे भरोसे भाई, तेरी तो वाए होवै थी भाई, तन्नै कुछ नहीं करणा पड़ै रे, पीसा धेला खातर भाई मदद मांग्या करै है परिवार आळ्यां तै। तो तन्नै तो खुश होणा चाहिए था कि भाई ठीक है, मेरे भाई के बालक, मेरी भाभी भाई बढ़िया ढाल जिंदगी कट जाएगी इनकी भी, भाई तो चल्या गया। भाई आपनै भी कुछ नहीं सोची, आपनै इतना बड़ा भाई धोखा करया उसका गैल्लै, आपनै भी भाई जमा बहुत बड़ा पाप करया, अपनी घरआली तै धोखा दिया, उसनै अपनी बाहण तै दिया, तन्नै अपनी घरआली तै धोखा दिया, तो आपकी भी गलती कुछ कम नहीं है। अर भाई नू कह के ना उसनै बहकाई वा, के तेरे बालकां नै तू के पाल दूंगा मैं, तू के पाल देगा भाई बालक? जब उसका धोरै इतने पीसे हैं, तनख्वाह मिलेगी, बता तेरी जरूरत कोन थी उसनै? तू तो भाई उसके पीस्यां पै ग्रहण बन गया, सो सारे पीसे हड़प लिए तन्नै। इब देखो उसनै भाई फेर वा उजागर होगी बात, अक नूर नू भाई सारे अकाउंट में तै मेरे पीसे कढ़वा लिए, तो फेर तो उन्नै सारी बात बताणी पड़ी। तो इब देखो वो पीसे भाई उसके उल्टे मिलेंगे अक ना मिलेंगे, तो बहुत ए गलत होया भाई, बहुत ही घिनौनी घटना थी या तो। इस दुनिया में इसी इसी भी लुगाई हैं, चोळा में भी रांड हो जा हैं। मेरे सासरे में है एक, मेरी सासू ते भी बड़ी है, बड़ी थी वा लुगाई, तो वा चोळा में रांड होई थी बेबान बेटियों। लेकिन वा दूसरी देहली पे नहीं गई। नू बोली, मेरे सासू सुसरे हैं, मैं मेरे सासू सुसरे की देहली पे जाऊंगी, ना मैं ब्याह करवांदी। अपने पति का उसने मुंह भी नहीं देख्या था। चोळा में रांड होई थी, ब्याहली ब्याहली आई थी सिर्फ, फिर भी वा किते भी नहीं गई, अपने सासू सुसरिया के धोरे रही और इतनी इज्जत के साथ रही वा लुगाई। मरणा मरगी भाई, फिर वा सासू सुसरे मर गए, दो बाहण ब्याही थी, तो फिर वा अपने बाहण के बाळकां धोरे रही। तो उन्हें भी भाई बहुत सुथरी ढाळ उसका जीवन कट्या, इज्जत के साथ कट्या। इसे इसे थांबां तै भाई यो ब्रह्मांड डट रहा है। देखो, इसी इसी भी लुगाई हैं, वा हमने देखी थी। और आप देखो नी, तो बूढ़ी हो रही थी वा, जिब भी वा घूंघट काढ़ के चाल्या करदी, उसने कदे ओला नी खोल्या। और सुथरी इतनी थी वा, के उसका आगे भाई हूर की परी के करेगी? इतनी लांबी, भूरी, नकसक में, उसको कोई कमी नहीं थी, उसमें कोई भी कमी नहीं थी। इतनी सुंदर थी, बहुत ज़्यादा सुंदर थी और जमा इज्जत के साथ भाई रहगी। देखो, इसी इसी भी धरती पर लुगाई हैं और इसी इसी भी बेबे भाई, जिसने अपने हाथां भाई अपनी बाहण तै भी धोखा दे दिया, अपने बच्चां तै भी, अपने पति की आत्मा तै भी, और खुद लुट पट के बैठगी, इज्जत भी लुटा दी, पीसा भी लुटा दिया, और ये भाई सारे देश में बदनामी भी ले ली। तो भाई या घटना थी। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।